राजेश राज पोखरिया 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 चहित में भाभूजी के चलत था देशर। हाँ हाँ चहित में भाभूजी के चलत था देशर। हाँ हाँ आगे इंडिकेटर जरे पीछे जरे पेपर, आगे इंडिकेटर जरे पीछे जरे पेपर। चहित में भाभूजी के चलता था देशर। हाँ हाँ चहित में भाभूजी के चलता था देशर। राजेश राज पोखरिया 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 बारी हो सबका से नामी पीतो था देशर वाली। छोरी जवन का के चकोर इत बुढ़वो से लागल रहेली। बारी हो सबका से नामी इत था देशर वाली। छोरी जवन का के चकोर इत बुढ़वो से लागल रहेली। इनका में बात सुना बाबे एगो बेतो। हाँ हाँ चहित में भाभूजी के चलता था देशर। हाँ हाँ आगे इंडिकेटर जरे पीछे जरे भेपर, आगे इंडिकेटर जरे पीछे जरे भेपर। चहित में भाभूजी के चलता था देशर। हाँ हाँ चहित में भाभूजी के चलता था देशर। राजेश राज पोखरिया पोखरिया राइटर बिकू पपीता फेरा में बुनका रहेला। हसन बेदर्दी सोनुआ मानो उनसे न कुछ कहेला। राइटर बिकू पपीता फेरा में बुनका रहेला। हसन बेदर्दी सोनुआ मानो कुछ ना उनसे कहेला। अर्जुनियो न बेला मिंटू भइले साफा थे थो। हाँ हाँ चहित में भाभूजी के चलता था देशर। हाँ हाँ आगे इंडिकेटर जरे पीछे जरे भेपर, आगे इंडिकेटर जरे पीछे जरे भेपर। चहित में भाभूजी के चलता था देशर। हाँ हाँ चहित में भाभूजी के चलता था देशर। मिक्स बाय जगदम्बा फिल्म्स डोरीगंज।